ओके स्टूडेंट, गुड मॉर्निंग। तो आज आम जो क्लास को डिस्कशन करवा तीनोटी चैप्टर मुझे रखी। गोटे रखी फंडामेंटल राइट, दैट्स द नंबर वन पॉइंट। नंबर टू पॉइंट हूँ डीपीएसपी। नंबर थ्री हूँ तुम मानकर कि सेना फंडामेंटल ड्यूटी। तुमने भलसे जानिछ आम जो बर्तमान जो क्लास को नौ करुचे ए क्लास हूँ माइंड मैप क्लास। मन रखिले गोटे समय थाए जो समय आम चाहूजे केमी जल्दी गोटे रिविजन करने कौन सी मोमेंट एग्जाम वन डे पूर्व जो कौन पिला ए माइंड मैप क्लास को देखिक भी जाए ताकू एते जे बेनिफिट मिलिबो मु गारंटी सहित कहबी 80% क्वेश्चन ए माइंड मैप रे ही पळे आसी। और जिते तुम फ्री टाइम पाउछ, सपोज बाटर ट्रावेलिंग करूछ को माने कौन सिकार अच्छ माने धर रोसे करूछ किछि भी करूछ ए माइंड मैप क्लास को लगे दियो सुनो खाली तार तो एवरी पॉइंट को मु इथे डिस्कशन करिछि। ठीक अछि, एबे हम टॉपिक को छिबा। लास्ट टॉपिक कोन थिला जोटा कि सेकंड माइंड माइंड मैप क्लास रे हमें केउ पर्यंत जाइथिले केउ आर्टिकल पर्यंत केउ आर्टिकल पर्यंत आर्टिकल केउ आर्टिकल पर्यंत हम जाइथिले। आई थिंक मो जति मन अछि 13 पर्यंत जाइथिले, आर्टिकल 12 और 13 दीटा भी क्लियर सतला। ओके, थैंक यू। तो एबे हम कंटिन्यू करबा नेक्स्ट पॉइंट रो। समस्त को पीडीएफ शो होची, समस्त को पीडीएफ शो होची। मु फर्स्ट क्लास रो पीडीएफ दे दिस पिले, सेकंड क्लास सहित एटा मिसे के दे देबी। समस्त को पीडीएफ शो होची। केही भी आर नोट करिवनि काहे ना मु एते शॉर्ट रे नोट करिछि। आकु के काटी भी ट्राई करिवनि, आकु काटिबो माने तमे लाइव पे कटि जिवो हैला। एते एटा शॉर्ट हेछि। ओके चलो, एबे हम कंटिन्यू करिया क्लास को। हमें चलो आउ टिके जूम, बस एतिके जूम करियो आउ बेसी करियो। ओके चलो, तो आमे एबे डिस्कशन करिबा हम जो फंडामेंटल राइट आमे डिस्कशन करूतले। फंडामेंटल राइट रो प्रथम आर्टिकल आमे प्रथम राइट ऊपर आमे डिस्कशन करिबा। फर्स्ट राइट रो ना होची राइट टू इक्वालिटी। राइट टू इक्वालिटी केउ आर्टिकल रे केउ आर्टिकल ना आर्टिकल 14 रु आर्टिकल 18 होची राइट टू इक्वालिटी। राइट टू इक्वालिटी। तो प्रथमे आमे आर्टिकल 14, 15, 16, 17, 18 बीट बाय बीट आमे डिस्कशन करिबा। तुम मानकर आर्टिकल 14 कौन कहे? आर्टिकल 14 हमको यह कहे जे इक्वालिटी बिफोर लॉ, इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ। ए दुईटी शब्द विषय कहे। देख पिले, गोटे अच्छे आइडिया ऑफ इक्वालिटी, आइडिया ऑफ इक्विटी। अच्छा मत को पिले आइडिया ऑफ इक्वालिटी और आइडिया ऑफ इक्विटी भितर तफात कौन? आइडिया ऑफ इक्वालिटी और आइडिया ऑफ इक्विटी भितर कौन? आइडिया ऑफ इक्वालिटी और आइडिया ऑफ इक्विटी भितर तफात कौन? देखो, सपोज तुम मान भितर क्लास करछो, तुम माने क्लास करछो, तुम मानक भितर किछि पिला थिबो जो मानकर स्टैंडर्ड भलो थिबो, किछि पिला थिबो जो मानकर स्टैंडर्ड पूरा लो थिबो, किछि पिला थिबो जो मानकर स्टैंडर्ड कोन थिबो पूरा हाई थिबो। ए हिसाब रे थिबो। जदि मु क्लास को केमिति करिवि ना अकॉर्डिंग टू इक्वालिटी। जदि मो क्लास को अकॉर्डिंग टू इक्वालिटी हिसाब रे करी तार अर्थ समस्त को समान नॉलेज देबी। तार अर्थ इक्वालिटी टा सब बेले समस्त को समान दिए। जे सबुठ लो अछि ता पई जहा, जे सबुठ हाई रे अछि ता पई से। किंतु इक्विटी रे अर्थ होछि, इक्विटी रे अर्थ होछि जहा को जेमती दरकार। सपोज जने हाई रे अछि ताको अल्प टाइम देले ही जो, बस ताको अल्प टाइम देबी। जे पूरा लो अछि ताको टी अधिक टाइम देबार मत अछि, अधिक ता पे स्ट्रेटजी बनेबार अछि। तो এটা হচ্ছে ইকুইটি। তাহলে ইকুয়ালিটি ও ইকুইটি দুইটা বুঝি পাইলো? বুঝিপার সেমতি সোসাইটি রে যদি জনে তল বর্গর ଅଛି তো তাকে আমি স্পেশাল মানে ক্যাটাগরি রখিবা। সো দ্যাট কোন হবো না সে হাই লেভেল কু যাই পারিব। যদি আমি সমস্ত পাই সমান নিয়ম রখিবা, যদি আমি সমস্ত পাই সমান রুল করিবা, তো হাই মানে যে সোসাইটি হাই রে ଅଛି ତା ପାଇଁ যে নিয়ম, যে লো রে ବି ଅଛି ତା ପାଇଁ ସେଇ ନିୟମ। ଓକେ, ତ ଆମ সোসাইটি କୁ କୋଉ ଭଳି ରଖିବା ଦରକାର? সোসাইଟି କୁ ଇକ୍ୱିଟି ରଖିବା ଦରକାର। ତାର ତ ଯାହାକୁ ଯେମିତି ଦରକାର ଆକର୍ଡିଂ ଟୁ ଦ ସିଚୁଏସନ ଅଫ ଦ ପର୍ସନ। ଯଦି ଜଣେ ସେଟା ଲୋ ରେ ଅଛି ତାକୁ ଉଚ୍ଚ ସ୍ତରକୁ ନବା, ଯିଏ ଉଚ୍ଚ ସ୍ତରରେ ଅଛି ତ ସେ ଅଲରେଡି ଅଛି ରହି ସାରିଛି। ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା? ଯଦି आर्टिकल 14 विषय कुआजे इक्वालिटी बिफोर लॉ, इक्वल प्रोटेक्शन लॉ। इक्वल बिफोर लॉ अर्थ कौन? हमें ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशन आनी
ଇକ୍ୱାଲ ପ୍ରୋଟେକ୍ସନ ଲ ଆମେ କୋଉଠି ଆଣିଛେ ନା ତୁମମାନଙ୍କର ୟୁଏସ୍ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ଆଣିଛେ। ସେ ଏତିକି ପଏଣ୍ଟକୁ ମନେ ରଖିବ ଯିଏ ତୁମମାନଙ୍କର କାହା ବିଷୟରେ କହେ ଆର୍ଟିକଲ 14 ବିଷୟରେ କହିଥାଏ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ଆର୍ଟିକଲ 15। କିଏ କହିପାରିବ ଆର୍ଟିକଲ 15 କଣ ଅଛି? ଆର୍ଟିକଲ 15 କହିଛି नो डिस्क्रिमिनेशन एगेंस्ट एनी सिटीजन। कौनसी सिटीजन एगेंस्ट रे आमे डिस्क्रिमिनेशन आनिबा नहीं। तार अर्थ माने देखो कौनसी सिटीजन एगेंस्ट रे सेक्स जेंडर कास्ट रिलीजन को लेकर पात्र अंतर करबा नहीं। बुझिपारछ एटा को आर्टिकल कहिछि? आर्टिकल 15 कहिछि। आर्टिकल 15 ए रे मेंशन कराइछि स्टेट शुड नॉट बी डिस्क्रिमिनेशन। स्टेट करिवनी कौनसी स्टेट अर्थ कर कौनसी सरकार हो गवर्नमेंट हो कौनसी लोकल बॉडी को मु तुमको स्टेट रे मीनिंग टा बुझेइथिली आ ने कोन स्टार्टिंग रे बुझेइथिली जे स्टेट कहला का बुझिबा कौनसी माने सिटीजन को सहित स्टेट डिस्क्रिमिनेशन करवानी। এটা आर्टिकल 15 एक लिखा है। 15 2 कौन लिखा है? सिटीजन शुड नॉट डिस्क्रिमिनेशन अगेंस्ट अनदर सिटीजन। दैट मीन्स जे गोटे सिटीजन आउ गोटे सिटीजन रो एगेंस्ट डिस्क्रिमिनेशन करबनी। तुम देखिथिबो आगो काल रे पुओ को पानी पाई गला बेले लोक माने बारण करती ये अमुक जातिर लोक ये पानी पाई जीवनी गाँ को गाँ रो मंदिर रे पूजा करिया को अमुक लोक गले ये शिफ्ट के मंदिर को आस्था। ये जो गोटे नागरिक अन्य एक नागरिक एगेंस्ट रे जो डिस्क्रिमिनेशन आणुची एटा से करिवो नाही। एटा कोउठ लिखा है? आर्टिकल 15 2 रे लिखा है। बुझा पइला? आ आर्टिकल 15 3 कौन लिखा है? सेपरेट प्रोविजन फॉर वुमेन्स एंड चिल्ड्रंस। उन पर्टिकुलर वुमेन और चिल्ड्रन मानक पई हमें सेपरेट प्रोविजन आनिबा। अच्छा तो एबे जीवा नेक्स्ट पॉइंट को। नेक्स्ट पॉइंट तुम मानक कहूची आर्टिकल 14 सॉरी 15 4। आर्टिकल 15 4 कौन कहूची ने स्पेशल प्रोविजन। स्पेशल प्रोविजन रहो जो माने एजुकेशनल बैकवर्ड अछंती एससी एसटी अछंती। देखियो तुम मानक पई ओबीसी जो कटकाट कागज कोटागरी जो आसीची ईडब्ल्यूएस जो आसीची एटा को आर्टिकल को बेस करिकरी तुम मानकर आर्टिकल हाँ हाँ स्पेशल प्रोविजन फॉर एजुकेशनल बैकवर्ड आउ एससी एसटी मानक पई। आउ जिन मन रखिबो आर्टिकल 15 5 कौन कहूची देखो এটা হচ্ছে কোন না তুম মানଙ୍କର କେଉଁ କେସ୍ କି ନା ଟିଏମଏ ପାଏ କେସ୍ କୁ ନେଇକି ଏଟା ଜଜମେଣ୍ଟ ଆସିଥିଲା। ତୁମ ମାନଙ୍କର ହଉଛି କଣ ନା ମାନେ କୋଉଟା କହିଲ ମାନେ ପ୍ରାଇଭେଟ କଲେଜ ମାନଙ୍କରେ ଏସସି ଏସଟି ମାନଙ୍କ ସିଟ୍ ରିଜର୍ଭେସନ ରହିବ। ପ୍ରାଇଭେଟ କଲେଜ ମାନଙ୍କରେ ଏସସି ଏସଟି ମାନଙ୍କର ସିଟ୍ କୁ ରିଜର୍ଭେସନ ରଖାଯାଇଥାଏ। आई थिंक समस्त बुझीपारे। देखियो तुम जो प्राइवेट इंजीनियरिंग कॉलेज माने पढुथिबो देखियो सेठी एससी एसटी मानन पई तुमको सेपरेट सीट थिबो तां पई माने रखा हैथो कोन ना माने प्राइवेट कॉलेज मानन पई सेपरेट सीट रखा हैथो जोटा कि आर्टिकल 15 5 कहूची केउ केस को बेस करके टीएम पाए केस ए का केस रे सुप्रीम कोर्ट जजमेंट देथि। तार तो आमे आर्टिकल 15 कोन देखिले जे कोनोसी व्यक्तिर एगेंस्ट रे आमे डिस्क्रिमिनेशन आनिबा नाही। आर्टिकल 15 एक रे कौन कहला कौन सी स्टेट से कंट्री रो से राज्य रो लोक मान को ऊपर डिस्क्रिप्शन आनिबो। आर्टिकल 15 2 कौन कहला गोटे सिटीजन आउ गोटे सिटीजन एगेंस्ट आनिबो। आर्टिकल 15 3 कौन कहला ना स्पेशल प्रोविजन रखा जीवो वुमेन आउ चिल्ड्रन मान को। तापर आर्टिकल 15 4 कहला कोन स्पेशल प्रोविजन फॉर एजुकेशनल एंड एससी एसटी मान को। आर्टिकल 15 5 हमको कौन कहला ना प्राइवेट कॉलेज मानक मानकरे स्पेशल प्रोविजन रखा जिवा बा स्पेशल किछि सीट को हमें संरक्षण रखिबा को मानक पई एससी एसटी मानक। आई थिंक आर्टिकल 15 समस्त बुझी परछ। एटा होची तुम मानकर यूट्यूब रे अपलोड होची एटा फाइल रे अपलोड नुहे। आउ थरे भी कहूची एटा फाइल रे अपलोड नुहे एटा यूट्यूब रे अपलोड हो मानकर। अरे पढ़ो ना मु जते वर्तमान जहां पढ़ो सेटा पढ़ो एते अननेसेसरी मेसेज काई कहूछ। जो पॉइंट टा मु कहली से पॉइंट टा बुझी पाइलो कि नहीं मु तुमको मो पचारुची तुम तो एणु तेणु कहीं क्वेश्चन पचारुछ। बुझा पाइला ओके। तो मु एठी तुमମାନଙ୍କୁ କହିଲି ଗୋଟେ पिला समस्त कोन आर्टिकल 15 सरीगला एबे आर्टिकल 15 और 16 ଭିତରେ तफात कोन की कहबो आर्टिकल 15 और 16 ଭିତରେ तफात कोन आर्टिकल 15 और 16 ଭିତରେ तफात कोन की कहबो।
आर्टिकल हाँ ମାନେ ମୁଁ ପଚାରୁଛି ଆର୍ଟିକଲ 15 ଆଉ 16 ଭିତରେ ତଫାତ କଣ? 15 କାହା ବିଷୟରେ କହେ, 16 କାହା ବିଷୟରେ କହେ? ଏଟା ମନେ ରଖିବାର ଅଛି। ଓବିସି କଣ? ଓବିସି ଭ୍ୟାଲିଡ ଆନ୍ସର ଦିଅ ନା ସମସ୍ତେ। ମାନେ ଆକୁ ବୋଧେ ମୁଁ କେତେ ଥର ପଲିଟି ପଢେଇ ସାରିଲିଣି, ଫିର ବି ସେଇ ପ୍ରୋବ୍ଲେମ ତୁମମାନଙ୍କର। ମନେ ରଖିଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଆଜି ଗୋଟେ କଥା କହୁଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲା ଥରେ ତୁମେ ଦି ଜଣ ପିଲା ଦେଖିବ, ଗୋଟେ ପିଲା ଭଲ ଆନ୍ସର କହୁଥିବ, ଆଉ ଗୋଟେ ପିଲା ଆନ୍ସର ଭୁଲ ଭାଲ କହୁଥିବ। ଏମାନଙ୍କ ଭିତରେ ତଫାତ କଣ ଜାଣିଛ? ଯେ ଆନ୍ସର ଠିକ କହେ ସେ ସବୁବେଳେ କନସେନଟ୍ରେସନ କରେ, କଣ ସାର୍ କହୁଛନ୍ତି, କଣ କହୁଛନ୍ତି। ଯେ ଆନ୍ସର ସବୁବେଳେ ଭୁଲ ଭାଲ ଦିଏ, ତାର ମତଲବ ହଉଛି ଅନନେସେସରୀ ମେସେଜ କରିବା, ଏଣୁତେଣୁ ମେସେଜ କରିବା, ଅନନେସେସରୀ ମେସେଜ କରିବା, ଆଉ ଡିଷ୍ଟର୍ବ ରହିବା। ସବୁବେଳେ କନସେନଟ୍ରେସନ କର। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ କହିଛି ଆର୍ଟିକଲ 15 ସବୁବେଳେ ପାଇଁ ଏଜୁକେସନ ସହିତ ରିଲେଟେଡ। ଆର୍ଟିକଲ 15 ସବୁବେଳେ ପାଇଁ ଏଜୁକେସନ ସହିତ ରିଲେଟେଡ। ଆର୍ଟିକଲ 16ଟା କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ ନା ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ରିଲେଟେଡ, ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ରିଲେଟେଡ ରିଲେଟେଡ। ତାର ତ ଆର୍ଟିକଲ 16 ପଢିବାର ଅର୍ଥ ହଉଛି ଆମକୁ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ରିଲେଟେଡ ପଢିବା। ଆର୍ଟିକଲ 15 ଆମେ ଯାହା ପଢିଲେ ସବୁ ଏଜୁକେସନ ରିଲେଟେଡ। ଆର୍ଟିକଲ 15 ପାସ୍ ହେଲା କଲେଜ ମାନଙ୍କର ରିଜର୍ଭେସନ। ଆର୍ଟିକଲ 15(4) ଥିଲା ଏସସି ଏସଟି ମାନଙ୍କ ପାଇଁ ରିଜର୍ଭେସନ, ଏଜୁକେସନ ବ୍ୟାକୱାର୍ଡ ମାନଙ୍କ ପାଇଁ ରିଜର୍ଭେସନ। ଓକେ, ଆର୍ଟିକଲ 16 କହୁଛି କୋଉଟା? ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ପାଇଁ। ମନେ ରଖ ତୁମ ମାନଙ୍କର ଆର୍ଟିକଲ 15ରେ କେତେଟା ଗ୍ରାଉଣ୍ଡ ରଖା ହେଇଥିଲା? ଆର୍ଟିକଲ 15 ଆମ ମାନଙ୍କ ପାଇଁ କେତେଟା ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ଡେସ୍କ୍ରିପସନ ହବ ନାହିଁ? 5ଟି ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ, ଯୋଉଟା ରିଲିଜନ, ରେସ୍, କାଷ୍ଟ, ସେକ୍ସ, ପ୍ଲେସ ଅଫ ବାର୍ଥ। ଆଉ 2ଟି ପଏଣ୍ଟ ଆଡ କଲେ ଆର୍ଟିକଲ ଆମର କହୁଥିଲେ 16ରେ। ଗୋଟେ ହଉଛି ତୁମମାନଙ୍କର ଡିସେଣ୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା କଣ? ରେସିଡେନ୍ସ, ଯୋଉଟା କି ଆର୍ଟିକଲ 16ରେ ଆଡ କରା। ଓକେ, ତୁମ ସାର୍ ରେସିଡେନ୍ସ ମାନେ କଣ? ତୁମେ ଦେଖିଥିବ ପିଲେ, ତୁମେ କୌଣସି ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ବାହାରୁ ରେସିଡେନ୍ସକୁ ଆଧାର କରିକି ଆମେ ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ବାହାର କରିବା ନାହିଁ। ଜଣେ ଓଡିଶାରେ ଜଣେ ଜଣେ ପିଲା ଅଛି, ସେ ମତେ କୁହ ସେ ୟୁପିରେ ଚାକିରି କରିପାରିବ? ଓଡିଶାର ପିଲା ଗୋଟେ ୟୁପିରେ ଚାକିରି କରିପାରିବ? ୟେସ୍ ଅର୍ ନୋ? ହଁ କରିପାରିବ, ୟେସ୍ କରିପାରିବ। এই ଯୋଉ ডেসক্রিপশন আমি রଖିবানি যে ওড়িশা পিলা কেবল এইটি ওড়িশার চাকরি করিবে। ধর ওএস র পোস্ট বাহারুଛି, বিহার পিলা আপ্লাই କରିପାରିବେ, ଆନ୍ଧ୍ର ପିଲା ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ, ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲ ପିଲା ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ହଉଛି ସେମାନଙ୍କର ଲୋକାଲ ଲାଙ୍ଗୁଏଜ ତମକୁ ଜଣାଥିବା ଦରକାର। ତ ସେଥିପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଏକ୍ସାମ କଣ କହୁଛେ, ଆଇଦର 7th କ୍ଲାସ କିମ୍ବା 10th କ୍ଲାସରେ ତୁମକୁ ଓଡିଆ ଆଜ ଏ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଥିବା ଦରକାର। ଯଦି ନାହିଁ ତାହେଲେ 7th କ୍ଲାସ ରିଲେଟେଡ ଯୋଉ ଏକ୍ସାମଟା ଦିଆଯାଉଛି ଓଡିଆ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ, ତାକୁ ତୁମେ ପାସ୍ କରିଯାଅ। ଯଦି ପାସ୍ କରି ଯାଉଛ ତାହେଲେ ତୁମେ ଏକ୍ସାମ ଦେଇପାରିବ। ଆଇ ହୋପ ସମସ୍ତେ ବୁଝିପାରୁଛ ଆର୍ଟିକଲ 16 କଣ କହୁଛି। 16ରେ କିଛି କିଛି ପଏଣ୍ଟ ଉପରେ ଆମେ ଡିସ୍କସନ କରିବା। ଆର୍ଟିକଲ 16, ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଆମେ ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲେ। ଆର୍ଟିକଲ 15 କହିଲା ସେକ୍ସ, ଜେଣ୍ଡର, କାଷ୍ଟ, ରିଲିଜନକୁ ନେଇ ଡେସ୍କ୍ରିପସନ କରିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆର୍ଟିକଲ 16 କଣ କହିଲା? ପବ୍ଲିକ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟରେ, ପବ୍ଲିକ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟରେ ଆମେ ଡେସ୍କ୍ରିପସନ କରିବା ନାହିଁ। ଆଚ୍ଛା, ଏଇଠି ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଅଛି, ଏଇଠି ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଅଛି। ଯେତେବେଳେ କୌଣସି ଚାକିରି କି ନେଇକି ଗୋଟେ କନସେପ୍ଟ ଆସିଥିଲା, ଏଠି ଦିଟା ଜଜମେଣ୍ଟ ଆସିଥିଲା। ଗୋଟେ ହଉଛି କେଲକର କମିଶନ, ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ମଣ୍ଡଳ କମିଶନ। ଇଟ୍ ଇಸ್ ଏ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଫର ଏଭ୍ରିୱାନ୍। ଇଟ୍ ଇସ୍ ଏ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ। କେଲକର କମିଶନ ଇଜ ରିଲେଟେଡ ଟୁ, କେଲକର କମିଶନ ଇଜ ରିଲେଟେଡ ଟୁ, କେଲକର କମିଶନ କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ? एससी एसटी। केलकर कमिशन कहाँ से रिलेटेड? एससी और एसटी से रिलेटेड होची केलकर कमिशन। अच्छा, मंडल कमिशन कहाँ से रिलेटेड? मंडल कमिशन ओबीसी सहित। कहाँ सहित ना ओबीसी। जो ओबीसी तुम्हें देखुछ एटा कहाँ से रिलेटेड? मंडल कमिशन। आर्टिकल 16 रे अन्य आर्टिकल ठार गोटी आर्टिकल इज वेरी इंपोर्टेंट। से होची आर्टिकल 16(4)(a), 16(4)(a) वेरी इंपोर्टेंट। आर्टिकल 16 हमको कौन कहला ना? आर्टिकल 16 कहला सेक्स, जेंडर, कास्ट, रिलीजन एको प्लेस ऑफ बार्थ आकु नहीं हमें डिस्क्रिमिनेशन करबानी। किंतु आर्टिकल 16(4) गोटे जिंस कहिछि जे तुम मानकर जो माने प्रमोशन हेते, प्रमोशन इन रिजर्वेशन एटा हबो ना नहीं। प्रमोशन इन रिजर्वेशन, प्रमोशन इन रिजर्वेशन माने माने पर्टिकुलर रिजर्वेशन रहइबो, एई माने ही प्रमोशन पाइबे। प्रमोशन इन रिजर्वेशन এটা কেউ আর্টিকেল কহিছি বা আর্টিকেল 16 অন্ডার এটা আসুଛି কি নাই? মনে ରଖିବ ଆର୍ଟିକଲ 16(4)(a) ରେ କହିଛି ପ୍ରମୋସନ ଇନ ରିଜର୍ଭେସନ। ରିଜର୍ଭେସନ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ, ହଁ, ରିଜର୍ଭେସନ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ତମେ ପ୍ରମୋସନ ଦେଇପାରିବ। ରିଜର୍ଭେସନ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ତମେ ପ୍ରମୋସନ ଦେଇପାରିବ। ସପୋଜ ଜଣେ ଆଟ ଏ ଟାଇମ ଓଏସ୍ ଅଫିସର ଦି ଜଣ ସାଙ୍ଗ ହେଲେ, ଜଣେ ଜେନେରାଲ କାଷ୍ଟର, ଜଣେ ହଉଛି ଏସସି କାଷ୍ଟର।
एसटी कास्ट देखो बेसी प्रमोशन रे जाइए पहुंचो किए से जे एसटी वाला थी तो कहे रिजर्वेशन प्रमोशन जोटा कि 77 अमेंडमेंट 1995 अनुसार पूरा क्लियर समझते एवरीवन क्लियर ए पर्यंत ଯିବା ଆମେ ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ହଉଛି ଆର୍ଟିକଲ 17 ଆର୍ଟିକଲ 17 ଆମକୁ କଣ କହିଥିଲେ ଆର୍ଟିକଲ 17 କହେ ଅନଟଚେବିଲିଟି ବାସ୍ ଏତିକି ମନେ ରଖିବାର ଅଛି ଅନଟଚେବିଲିଟି ଅନଟଚେବିଲିଟି ତ ଅଛୁଆଁ ଆମେ କହିଥାଉ ଇଏ ଏସସି ଇଏ ଏସଟି ଆମେ ଆଙ୍କୁ ଛୁଇଁବାନି ଇଏ ଆମ ଜାଗାକୁ ଆସିବେନି ଏକ୍ସ ୱାଇ ଜେଡ୍ ଯୋଉ ପଏଣ୍ଟ ରହୁଛି ଏଟା ହଉଛି ଅନଟଚେବିଲିଟି କୋଉ ଆର୍ଟିକଲ ଆସୁଛି ଆର୍ଟିକଲ 17 ଅଣ୍ଡରରେ ଆସୁଛି ଚାଲ ଏବେ ଦେଖିବା ଆର୍ଟିକଲ 18 କିଏ କହିବ ଆର୍ଟିକଲ 18 ଆମକୁ କଣ କହୁଛି ଇଟ୍ ଇଜ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଟା ୟୁପିଏସସି ରେ क्वेश्चन ଗତ ବର୍ଷ ଆସିଥିଲା ଆର୍ଟିକଲ 15 ଆଜ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆସିଥିଲା ଆର୍ଟିକଲ 18 ଆମକୁ କଣ କହୁଛି ଆବୋଲିସନ ଅଫ ଟାଇଟଲ ଆମେ କେବଳ ସେଇଗୁଡାକ ପଢିକି ରହିଯାଇଥାଉ ଆବୋଲିସନ ଅଫ ଟାଇଟଲ ମତେ କହୁଥିଲେ ଭାରତ ରତ୍ନ ପଦ୍ମଶ୍ରୀ ଆଜ ଟାଇଟଲ ହିସାବରେ ଆପଣ ନେଇପାରିବ କି ମନେ ରଖିଥିଲେ ସେଠି ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା ଆସିଥିଲା ୟୁପିଏସସି ରେ ଭାରତ ରତ୍ନ ପଦ୍ମ ଆୱାର୍ଡ ଆର୍ ନଟ୍ ଏ ଟାଇଟଲ ଆକୁ ଆମେ କଣ ହିସାବରେ ୟୁଜ କରିପାରିବା ଇଟ ଇଜ ମାନେ ଦେଖ ମାନେ ସଫିକ୍ସ ବା ପ୍ରିଫିକ୍ସ ପୂର୍ବରୁ ଆମେ ଆକୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବାନି ଏଟା ହଉଛି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଗୋଟେ ରେସପେକ୍ଟ ଆମେ ୟୁଜ କରିପାରିବା ଇଟ ଇଜ ନଟ୍ ଏ ଟାଇଟଲ ଇଟ୍ ଇଜ ନଟ୍ ଏ ଟାଇଟଲ ଯେଉଁଟାକ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଡିସିସନ ନେଇଥିଲା 2019 ମସିହାରେ ଅଦରୱାଇଜ ମନେ ରଖ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରଖ ଯେ ଆମେ ଫରେନ କଣ୍ଟ୍ରିର ଟାଇଟଲକୁ ରିସିଭ କରିପାରିବା କି ଫରେନ କଣ୍ଟ୍ରିର ହଁ ମନେ ରଖିବ ହଁ, କୌଣସି ଫରେନ ଷ୍ଟେଟର ଟାଇଟଲକୁ ଆମେ ରିସିଭ କରିପାରିବା ନାହିଁ ତୁମ ମାନଙ୍କର ଦେଖିଥିବ ରାୟ ବାହାଦୁର ଏମିତି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସବୁ ଟାଇଟଲ ନଥାଏ ଏଗୁରା ମଧ୍ୟ ଆମେ ରିସିଭ କରିପାରିବା ନାହିଁ ଯେଉଁଟାକୁ ଆମକୁ କି ମେନସନ କରୁଛି ଆର୍ଟିକଲ 18 ମେନସନ କରୁଛି ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ଏଇଟା ସରିଗଲା ଫାଷ୍ଟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଆମର ସରିଗଲା ଫାଷ୍ଟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଆମର କଣ ଥିଲା ପିଲେ ପ୍ରଥମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ କଣ ଥିଲା ଫାଷ୍ଟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ କଣ ଥିଲା ରାଇଟ୍ ଟୁ ଇକ୍ୱାଲିଟି କେଉଁ ଆର୍ଟିକଲ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ରାଇଟ୍ ଟୁ ଇକ୍ୱାଲିଟି କେଉଁ ଆର୍ଟିକଲ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ଓକେ 14 ରୁ 18 ଥିଲା ଆଚ୍ଛା ପ୍ରଥମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ସରିଗଲା ଏବେ ଯିବା ଦ୍ୱିତୀୟ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଦେଖ ମୁଁ ଏଇଠି ତୁମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଏଠି ତ ବହୁତ ମାନେ ବହୁତ ପିଲା ରହିଛନ୍ତି ୟୁଟ୍ୟୁବ ପିଲା ବି ଅଛନ୍ତି ପେଡ୍ ବ୍ୟାଚ୍ ପିଲା ବି ଅଛନ୍ତି ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ପେଡ୍ ବ୍ୟାଚ୍ ପିଲାଙ୍କୁ ଗୋଟେ ଜିନିଷ କହୁଛି ତୁମମାନଙ୍କୁ ଯେତିକି ଥିଓରି ପଢା ସରିଲାଣି ସେଟାକୁ ଜଲ୍ଦି ସବୁ ସାର କାହିଁକି ନା ତମକୁ ବେନିଫିଟ ଦେବ ମାଇଣ୍ଡ ମ୍ୟାପରେ ସପୋଜ ଯୋଉଟା କି ପଲିଟି ତମମାନଙ୍କର ଅଲରେଡି ସରିଥିଲା ମାଇଣ୍ଡ ମ୍ୟାପ ସେଟା ତମକୁ ସାହାଯ୍ୟ କଲା ସେମିତି କି ଇକୋନୋମି ଯୋଉଟା ପଢା ସରୁଛି ଜଲ୍ଦି ତାକୁ ସାର ଯେତିକି ବି ମୁଁ ତମକୁ ଅପଲୋଡ କରିଛି ବାକି ତ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଅପଲୋଡ କରିବି ତୁମମାନଙ୍କୁ ସାର କାହିଁକି ନା ଆ ପରେ ପରେ ମାଇଣ୍ଡ ମ୍ୟାପର କ୍ଲାସ ଷ୍ଟାର୍ଟ ହବ ଇକୋନୋମି ଓକେ ଚଲ ଏବେ ଯିବା ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ କୁ ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ ଅଫ ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ କୋଉ ଆର୍ଟିକଲ ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ କୋଉ ଆର୍ଟିକଲ କୋଉ ଆର୍ଟିକଲ ଆର୍ଟିକଲ 19 ରୁ ଆର୍ଟିକଲ 22 ତାহଲେ ସେକେଣ୍ଡ ଆମର ଯୋଉ ସେକେଣ୍ଡ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ହଉଛି ରାଇଟ୍ ଟୁ ଫ୍ରିଡମ 22 ରୁ 19 आर्टिकल 19 इज ए वेरी इंपोर्टेंट आर्टिकल 19 इज ए वेरी इंपोर्टेंट पॉइंट जोटी हमको कहे फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन हमको कहबार अधिकार दिया जाइए राइट टू फ्रीडम ऑफ स्पीच तुम जो मीडिया हाउस अच्छे मीडिया हाउस मते आर अंडर आसुची तुम जो आरटीआई मागुचे राइट टू इनफॉरमेशन आरटीआई मागुचे ये समस्त आर्टिकल का अंडर आसुची तुम मानकर आर्टिकल 1 अंडर आसुची आर्टिकल 1 अंडर आसुची किंतु प्रत्येक जिनिसर गोटे डिस्क्रिमिनेट माने किछि पॉइंट पर्यंत अछि राइट टू स्पीच दिया जायछि किंतु अननेसेसरी का अगेंस्ट हम स्पीच दे परिबेनी एटा कहै छै डिफामेशन कोन कहै छै डिफामेशन जोटा कि राहुल गांधी अगेंस्ट लगाइतला जोटा कि राहुल गांधी कहितला मोदी चोर जो ए जिनिस जदि किए कहूछि ते प्रमाण न करि परुछि ता अगेंस्ट डिफामेशन लागो अर्थ तुमको स्पीच अधिकार अछि किंतु कहा अगेंस्ट अननेसेसरी स्पीच तमे दे परिबनी भूल तथ्य दे परिबनी हाँ जदि जने चोर कर चोरी करछि तो चोर कहि परिबो किंतु जदि जने चोरी न करछि तो हम चोरी चोर कहि परिबनी हाँ किसी रेस्ट्रिक्शन प्रत्येक जिनिस रेस्ट्रिक्शन अच्छी आर्टिकल 15 सॉरी 19 अंडर हमको 6 ग्राउंड रे फ्रीडम दिया जमी फ्रीडम ऑफ स्पीच फ्रीडम ऑफ असेंबली मन रख आमको स्ट्राइक रो फ्रीडम दिया जाए आम स्ट्राइक करें आम गोटे जगह गैदरिंग आम प्रोटेस्ट करें कि स्ट्राइक करें माने माने आर्म ठेंगा बाड़ी धरी आम स्ट्राइक करें कारण आमको प्रोटेस्ट करें हाँ विदाउट आर्म आम पीसफुल सहित
कौन कर प्रोटेस्ट कर स्ट्राइक कर ओके। अच्छा তারপর হচ্ছে রাইট টু মুভ ফ্রিলি থ্রু আউট দ টেরিটোরি অফ ইন্ডিয়া। ସମସ୍ତ ଟେରିଟୋରି ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆରେ ଆମେ ଫ୍ରିଲି ମୁଭ୍ କରିପାରିବା, କିନ୍ତୁ କିଛି ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ସନ ଏରିଆ ରହୁଛି, ଯେମିତିକି ମଣିପୁର ରହିଲା, ମିଜୋରାମ ରହିଲା, ସେ ଏରିଆରେ ତମେ ଫ୍ରିଲି ବୁଲି ପାରିବନି, ତମକୁ ପରମିଶନ ନେବାକୁ ପଡିବ। ପରମିଶନ ପରମିଶନ ନେଲା ପରେ ତମେ ଯାଇକି ମୁଭମେଣ୍ଟ କରିପାରିବ। এই ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ କିଛି ତମକୁ ରଖା ହେଇଛି ଆର୍ଟିକଲ 19। ତାହେଲେ ଆର୍ଟିକଲ 19 ଆମକୁ କଣ କହିଛି? ଫ୍ରିଡମ, ଫ୍ରିଡମ ଅଫ ସ୍ପିଚ ବା ଏକ୍ସପ୍ରେସନ। ଆମକୁ 6ଟି ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ଆମକୁ ଫ୍ରିଡମ ଦିଆଯାଇଛି, ଯୋଉଟା କି ଆର୍ଟିକଲ 19 ଅଣ୍ଡର ଏଟା ଆସୁଛି। ଓକେ, ତାହେଲେ ବୁଝିପାରିଲ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିପାରେ ଆରଟିଆଇ। ତାହେଲେ ଆରଟିଆଇ କୋଉ ଆର୍ଟିକଲ? ଜଲ୍ଦି କହିଦିଅ। ଆରଟିଆଇ କୋଉ ଆର୍ଟିକଲ? ରାଇଟ୍ ଟୁ ଇନଫର୍ମେସନ, ଆର୍ଟିକଲ 19 ଏ। ଆର୍ଟିକଲ 19 ଏ। ଆଚ୍ଛା ଦେଖ, ଏଇଠି ମଧ୍ୟ ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ହେଟ୍ ସ୍ପିଚ୍। ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ହେଟ୍ ସ୍ପିଚ୍। ତମକୁ ରାଇଟ୍ ଟୁ ସ୍ପିଚ୍ ର ଅଧିକାର ଅଛି, କିନ୍ତୁ ଯୋଉ ହେଟ୍ ସ୍ପିଚ୍ ଦେଇପାରିବନି, ଯୋଉ ଆମେ ଯୋଉ ଖରାପ କଥା ଯୋଉ କୁହାଯାଏ ତାକୁ ସବୁ କହିପାରିବନି। ଆଚ୍ଛା, ଏବେ ଯିବା ଆମେ କୋଉଠି କି? ଆର୍ଟିକଲ 20। आर्टिकल 20 इज इंटरेस्टिंग आर्टिकल। इंटरेस्टिंग आर्टिकल तो अच्छा, आर्टिकल 20 कौन कही कि मते आर्टिकल 20 जल्दी। सर गोटे डाउट, हाँ निवेदिता को कौन डाउट अछि? हाँ, ऑफेंस। हाँ, आर्टिकल 20 हमको कौन कहूची? ऑफेंस विषय कहूची, डुअल पनिशमेंट बा ऑफेंस विषय कहूची आर्टिकल 20। देखो, अच्छा नो एक्स पोस्ट फैक्ट लॉ प्रथम हूँ आर्टिकल 20(1) रे आसुची, आर्टिकल 20(1) रे आसुची। इस पॉइंट को मन रखिए, डायरेक्ट क्वेश्चन आसे। एक्स पोस्ट फैक्ट लॉ एटा क्यों आर्टिकल कहछि? आर्टिकल 20 एक्स पोस्ट फैक्ट लॉ रो अर्थ कोन कहलो? सपोज सपोज आज डेट रे तुम चोरी करछ, चोरी पे तुमको 2 वर्ष जेल ହେଇଛି। ତାପରେ ପରେ ସେ ଚୋରି ପାଇଁ ରିଲେଟେଡ ରେ କିଛି ନିୟମ ବଦଳିଗଲା, ନିୟମ ବଦଳିଗଲା। ତା ଅର୍ଥ ତୁମେ ସେ ପୁରୁଣା ନିୟମରେ ହିଁ ଯିବ, ନୂଆ ନିୟମରେ ଆଉ ଯିବନି। ଏଟା କୁହାଯାଏ नो एक्सपोज्ड फैक्टर। ଆଉ ଗୋଟେ ଅଛି नो डबल जियोपार्टी। नो डबल जियोपार्टी ଅର୍ଥ ଗୋଟେ ଲୋକକୁ ଆମେ ଦିଥର ପନିଶମେଣ୍ଟ କରିପାରିବାନି। ସପୋଜ ତୁମେ, ହଁ ହଁ କିଛି ପର୍ଟିକୁଲାର ଏରିଆ ଅଛି, ହଁ ଷ୍ଟେଟ୍ ବର୍ଡରରେ ତାକୁ ନେବାକୁ ପଡିବ। ଷ୍ଟେଟ୍ ବର୍ଡର ପାଖରେ ଯଦି ଆଗରୁ ତୁମେ ନ କରିଛ, ମାନେ ପରମିଶନ ନ ନେଇଛ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଠାରୁ, ତୁମେ ଷ୍ଟେଟ୍ ବର୍ଡର ପାଖରେ ତୁମେ ଯାଇକି ନେଇପାରିବ। ଆଚ୍ଛା ସପୋଜ ଆମେ ଯେତେବେଳେ ଛୋଟବେଳେ ଦୁଷ୍ଟାମି ହେଇଥାଉ, ଆମେ ଦିଥର ପନିଶମେଣ୍ଟ ପାଇନଥାଉ? ହଁ କି ନା କହିଲ? ଆମେ ଯେତେବେଳେ ଛୋଟବେଳେ ଦୁଷ୍ଟାମି ହେଇଥାଉ, 2 ଥର ପନିଶମେଣ୍ଟ ପାଇଥାଉ, ଥରେ ବାପାଙ୍କ ଠାରୁ ଥରେ ମାଙ୍କ ଠାରୁ। ବେଳେ ବେଳେ କହିଲେ 3 ଥର କିମ୍ବା 4 ଥର ବି ହେଇଯାଏ, ଯଦି ଆମ ଉପରେ 2ଟା ଭାଇ ଭଉଣୀ ଥିବେ। କିନ୍ତୁ ଆମ ଆଇନ କହୁଛି नो नो डबल जियोपार्टी, 2 ଥର ପନିଶମେଣ୍ଟ ତମକୁ ଦିଆ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତ ଯଦି ଗୋଟେ ଭୁଲ ପାଇଁ ତମେ ଥରେ ପନିଶମେଣ୍ଟ ପାଇଛ, ଦ୍ୟାଟ୍ସ ମିନ୍ସ ପାଇଛ, ଆଉ ତୁମେ ପାଇବନି। ତମେ ତ ଛୋଟ ହେଇକି ନା ହଉ, ଯଦି ତମେ, ହଁ चलो आर्टिकल 20 पढ़ौची। आर्टिकल ଏବେ କଣଟା ପଢଉଛି? आर्टिकल 20 ପଢଉଛି। आर्टिकल 20 ରେ 3ଟା आर्टिकल ରହୁଛି। आर्टिकल 20(1), ଆଉ ଗୋଟେ ଅଛି 20(2), ଆଉ ଗୋଟେ ଅଛି 20(3). 20(1) ହଉଛି नो एक्स पोस्ट फैक्ट लॉ। ଧରକର ଆଜିର ଡେଟ ରେ ତମେ ଗୋଟେ ଭୁଲ ପାଇଁ ପନିଶମେଣ୍ଟ ପାଇଛ, କିଛି ଦିନ ପରେ ସେ ଯୋଉ ଯୋଉ ତମେ ଯୋଉ ଭୁଲ କରିଛ ତାର କିଛି ନିୟମ ବଦଳିଗଲା, ତାର ତ ତମେ ନୂଆ ନିୟମରେ ଗଣା ହବନି। ତମକୁ ଯୋଉ ପୁରୁଣା ଜଜମେଣ୍ଟ, ତମକୁ ଯୋଉ ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆଯାଇଛି ସେଟା ହିଁ ତମକୁ ମିଳିବ। अच्छा डबल जियो पटे तो तुमको 2 ଥର पनिशमेंट दिया जीवन। आउ गोटे पॉइंट एटा मन रख, नो सेल्फ इनक्रिमिनेशन। नो सेल्फ इनक्रिमिनेशन ए पॉइंट इज वेरी इंपोर्टेंट, कारण एटा क्वेश्चन ऑलरेडी आसछि। नो सेल्फ इनक्रिमिनेशन अर्थ, सपोज तुमे भूल करछ, तुम भूल को कौन भूल करथाव बा न करथाव, तुमको फोर्सफुली तुम भूल को कबूल करिया पे बा तुमको माने जहाँ कहे कौन माने उठने माने माने मानिया पे तुमको फोर्सफुल करा जाय परिबो जे तुम भूल करिछ, तुम मानिया को बाध्य। फोर्सफुल करा जाय परिबो ना। और जदि भी तुमको बहुत जोरे बाड़े पिटेगिरी तुम पार्टी आदाय कर दउछंती जे भूल रे तुम माने मानि जाउछ थाना रे, किंतु सेटा को हमें कंसीडर करबानी। तुमको से जिंस जज को पाखरे बा कोर्ट रे आउ थरे एडमिट करिया को पड़ो। सपोज कौन कारण रू तुम को पुलिस वाला थाना को उठे नहीं गले, थाना रे बहे पिटले, पिटला पर कौन हला ना तुम डरिकी मानिगल जे हाँ
ମାନିଗଲ ଯେ ମୁଁ ଏ କାମଟା କରିଛି। ସେଟାକୁ ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କନସିଡର କରାଯିବନି ଯେତେବେଳେ ତମ ସାମ୍ନାରେ ମାନେ ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ ନାହାନ୍ତି। ଯେମିତି ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟଙ୍କ ପାଖରେ ଆକୁ ମାନେ ମାନିବାକୁ ପଡିବ। ଯଦି ତମେ ଥାନାରେ ହଁ ମାରି ଦେଇଛ, ଯଦି କୋର୍ଟରେ ନାଁ କହିଦେଲ, ତ ନାଁକୁ ହିଁ ମନେ ହେଇଯିବ। ଯାହା କୁହାଯାଏ ନୋ ନୋ ସେଲ୍ଫ ଇନକ୍ରିମିନେସନ। ଫୋର୍ସଫୁଲି ଆମେ କାହାଠାରୁ ଜବରଦସ୍ତ ତାରି ଏଗେନଷ୍ଟରେ ଆମେ କିଛି ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆଣିପାରିବା ନାହିଁ। ଏବେ ଯିବା ଆର୍ଟିକଲ 21। ଆର୍ଟିକଲ 21 ଯେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଆର୍ଟିକଲ। ଇଏ ଆର୍ଟିକଲ 21 ଆମକୁ ଦିଟା ଜିନିଷ ଦେଇଥାଏ। ଗୋଟିଏ ହଉଛି ରାଇଟ୍ ଟୁ ଲାଇଫ, ତାପରେ ସେ ଆସିଲା ରାଇଟ୍ ଟୁ ପର୍ସନାଲ ଲିବର୍ଟି। ରାଇଟ୍ ଟୁ ଲାଇଫ ଆଣ୍ଡ ଲାଇଫ୍ ଟୁ ପର୍ସନାଲ ଲିବର୍ଟି। ଆଚ୍ଛା, ଆମର ମୋ ପର୍ସନାଲ ଲାଇଫ ର ବିଷୟରେ କେହି ଜଣେ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବ, କେହି ଜଣେ କେହି ମାନେ ଧର ପର୍ସନାଲ ଲାଇଫ ବିଷୟରେ କେହି କଣ କାହାର ଜାଣିପାରିବା ପାରିବ କି? ପାରିବ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ମୋ ପର୍ସନାଲ ଲାଇଫ ଟା ମୋ ପାଖରେ ଅଛି। ମୁଁ ଯଦି କହିବି ତାହେଲେ ଜଣେ ଜାଣିବ, କିନ୍ତୁ ଜଣେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଆଣି ମୋ ବିଷୟରେ ପର୍ସନାଲ ଲାଇଫ ବିଷୟରେ ଜାଣିପାରିବନି, ଯୋଉଟା ଆମକୁ ଅଧିକାର ଦିଆଯାଇଛି। କାହିଁକି ନା ଗୋଟେ କେସ୍ ହେଇଥିଲା ତୁମମାନଙ୍କର। ଓକେ, ଗୋଟେ ବ୍ୟାଙ୍କ କଣ କରିଥିଲା ନା ଗୋଟେ କଷ୍ଟମର ଡିଟେଲ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ବା ଡିଟେଲ ଆଡ୍ରେସ ବା ଯାହା ବି କିଛି ଅନ୍ୟ ଥାର୍ଡ ପାର୍ଟିକୁ ଦେଇଥିଲା। ଏକୁ ବେସ୍ କରି ଏ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆସିଥିଲା। ରାଇଟ୍ ଟୁ ଲାଇଫ, ବଞ୍ଚିବାର ଅଧିକାର ଆମକୁ ଦିଆଯାଇଛି। କିଏ ସେ? ନା ଆର୍ଟିକଲ 21 ଆମକୁ ଦେଇଛି। ଏଇଠି ତୁମମାନଙ୍କୁ ବହୁତ ପ୍ରକାର ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ତମକୁ ଦିଆଯାଇଛି। ଯେମିତି ଦେଖ, ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ ୟୁପିଏସସି ରେ ଆସିଥିଲା, ମନେ ରଖିବ। ଡ୍ୟୁ ପ୍ରୋସେସ ଅଫ ଲ, ଏକ୍ସ ହଉଛି ତୁମମାନଙ୍କର ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ଅଫ ଲ। ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ଅଫ ଲ କହିଲେ କଣ ବୁଝିବ? ଏଟା ଆର୍ଟିକଲ 21 ଅଣ୍ଡରରେ ଆସୁଛି। ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ଅଫ ଲ ଅର୍ଥ ଲ ଇଜ ମେଡ୍ ବାଇ ଦ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ। ଯଦି ଗୋଟେ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ଯୋଉ ଲ କୁ ତିଆରି କରାହଉଛି, ଆକୁ କୁହାଯାଏ ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ବାଇ ଲ। ଯଦି ଲ ଇଜ ଫାୟାର ଆଣ୍ଡ ରିଜନେବଲ ଆଣ୍ଡ ଜଷ୍ଟିସେବଲ, ତାକୁ ବେସ୍ କରି ତିଆରି କରାହଉଛି, ଆକୁ କୁହାଯାଏ ଡ୍ୟୁ ପ୍ରୋସେସ ଲ। ଆକୁ କୁହାଯାଏ ଡ୍ୟୁ ପ୍ରୋସେସ ଲ। ମନେ ରଖିଲେ ଏ ଦିଟା ତଫାତ। ଆମର ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଗୋଟେ ଲ କୁ ତିଆରି କରାହବ, ସେ ଲ ଟା ଯଦି ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ତିଆରି କରିଛି ମାନେ ଆମେ ମାନିବାକୁ ବାଧ୍ୟ, ଯାହାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଇଣ୍ଡିଆ ଯାହାକୁ ଫଲୋ କରେ, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ବାଇ ଲ। କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଯଦି ଗୋଟେ ଲ କୁ, ସେ ଲ ଟା ଫାୟାର ଅଛି କି, ରିଜନେବଲ ଅଛି କି, ଜଷ୍ଟିସ ଅଛି କି, ଆମେ ତାକୁ ବେଶୀ ଆନାଲିସିସ୍ କରିବା ବହୁତ ସମୟ ଯାଏ। ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଡ୍ୟୁ ପ୍ରୋସେସ ଲ କୁ ଆପଣେଇନି। ଆମେ କେଉଁ ଲ କୁ ଆପଣେଇଛେ? ନା ଏସଜି, ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ବାଇ ଲ କୁ ଆପଣେଇଛେ। ତ ଏଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆଜି ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ହିସାବରେ ଆସିପାରେ କିଛି ବି, ଯେ ଭାରତର ଯୋଉ ଲ ଅଛି ଏ କୋଉ ପ୍ରକାର ଲ? ଏଟା ହଉଛି ହଉଛି ପ୍ରୋସିଡ୍ୟୁ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟ ବାଇ ଲ। ତାର ଅର୍ଥ ହଉଛି ଯାହାକୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ତିଆରି କରିଥାଏ। ଆଉ ଗୋଟେ ଲ ହଉଛି କଣ? ଡ୍ୟୁ ପ୍ରୋସେସ ଅଫ ଲ। ଯୋଉ ଲ କୁ ଆମେ ଦେଖିଥାଉ ଇଏ କେତେ ଦୂର ଫାୟାର, ରିଜନେବଲ ଆଣ୍ଡ ଜଷ୍ଟିସ। ବୁଝା ପଇଲା? ଯାହାକୁ ପିଇଏଲ ବିଲ୍ କୁହାଯାଏ, ଆଉ ଗୋଟେ ଡିପିଏଲ ବିଲ୍ କୁହାଯାଏ। ପିଇବିଏଲ। ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟକୁ। ଆର୍ଟିକଲ 21 ଆମକୁ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦଉଛି, ଯୋଉଟା କି ଆମକୁ ମାନେ ମାନେ ରାଇଟ୍ସ ମିଳିଛି। ଆଚ୍ଛା, ସପୋଜ ମୁଁ ତୁମକୁ କହିଲି ରାଇଟ୍ ଟୁ ମ୍ୟାରେଜ, ଏଟା ଅଲରେଡି କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆସିସାରିଛି। ରାଇଟ୍ ଟୁ ମ୍ୟାରେଜ ଆମର ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଅଣ୍ଡରରେ ଆସିବ ନା ଆସିବ ନାହିଁ? ତ ଏଟା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଅଣ୍ଡରରେ ଆସିବ। ଆର୍ଟିକଲ 21 ଅଣ୍ଡରରେ ଏଟା ଆସିବ ରାଇଟ୍ ଟୁ ମ୍ୟାରେଜ। ତା ତ ମୁଁ କାହାକୁ ମ୍ୟାରେଜ କରିବି, ଦ୍ୟାଟ୍ସ ଡିପେଣ୍ଡ ଅପନ ମି। ଓକେ, ରାଇଟ୍ ଟୁ ମ୍ୟାରି ଆସିଲା। ଆଚ୍ଛା, ରାଇଟ୍ ଟୁ କ୍ଲିନ୍ ୱାଟର। ରାଇଟ୍ ଟୁ କ୍ଲିନ୍ ୱାଟର, ମତେ ଶୁଦ୍ଧ ପାଣି ଦରକାର। ଏଟା କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ଅଣ୍ଡର ଅଛି? ଆର୍ଟିକଲ 21 ଅଛି। ରାଇଟ୍ ଟୁ ଫୁଡ, ମୁଁ କଣ ଖାଇ, ଦ୍ୟାଟ୍ସ ଡିପେଣ୍ଡ ଅପନ ମି। ରାଇଟ୍ ଟୁ ଫୁଡ, ତମେ ଦେଖିବ ଯେତେବେଳେ ଆମେ ମୁସଲମାନ ମାନଙ୍କୁ ବିଫ୍ ଖାଇବା ପାଇଁ ମନା କଲେ, ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କଲେ, ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଷ୍ଟେଟଲି କହିଦେଲା ଯେ କେବେ ବି ଆମେ କାହା ଖାଇବାକୁ ନେଇକିରି ଆମେ ମାନେ ରୋକ ଲଗେଇ ପାରିବା ନାହିଁ। କାହିଁକି ନା ଯଦି ସେ ଯୋଉ ଆନିମଲ ଟା ଇନଡେଞ୍ଜର୍ଡ ସ୍ପେସିସ୍ ଅଣ୍ଡରରେ ନ ଆସୁଛନ୍ତି, ଯଦି ସପୋଜ ଗୋଟେ ଲୋକ କହିଲା ମୁଁ ହରିଣ ମାଂସ ଖାଇବି, କୃଷ୍ଣ ସାର ମୁଗକୁ ଖାଇବି, ରାଇଟ୍ ଟୁ ଫୁଡ ଅଣ୍ଡରରେ ସେଟା ଆସୁଛି। ମୁଁ ଟାଇଗର, ହ୍ୱାଇଟ୍ ଟାଇଗରକୁ ଖାଇବି, ସେଟା ହବ କି ନା? ତମକୁ ଇନଡେଞ୍ଜର୍ଡ ଅଣ୍ଡର ଯୋଉ ସ୍ପେସିସ୍ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ତମେ କିଲ୍ କରିବ ମାନେ ମାରିପାରିବନି। ଓକେ, ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ କାହାର ଖାଇବାକୁ ନେଇକିରି ଆମେ କହିପାରିବା, କାହିଁକି ନା ଆମକୁ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ଦେଇଛି ଆମକୁ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍, ଆମକୁ ରାଇଟ୍ ଟୁ ଫୁଡ, ରାଇଟ୍ ଟୁ କ୍ଲିନ୍ ୱାଟର, ରାଇଟ୍ ଟୁ କ୍ଲିନ୍ ଏନଭାରନମେଣ୍ଟ। ରାଇଟ୍ ଟୁ କ୍ଲିନ୍ ଏନଭାରନମେଣ୍ଟ, ମତେ ମୋ ଏନଭାରନମେଣ୍ଟ ଟା କ୍ଲିନ୍ ଦରକାର। ସପୋଜ ତୁମ ଘର ପାଖରେ କେହି ଜଣ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି କରିଛି, ସେ ଏରିଆଟା ପୁରା ଧୂଆଁ କରି ଉଠେଇ ଦଉଛି, ତା ଏଗେନ୍ଷ୍ଟ କେସ୍ ଫାଇଲ କରିପାରିବ। ବିକଜ ଜବ ତ ତମର ସେ ଏନଭାରନମେଣ୍ଟ କୁ ଡ୍ୟାମେଜ କରୁଛି।
तुम एनवायरनमेंट को डैमेज कर बिकज ऑफ आम आर्टिकल 21 अंडर आसूचे राइट टू क्लीन एनवायरनमेंट बुझिपाल आर्टिकल 21 हमको कौन कहूँ राइट टू प्राइवेसी एटा क्वेश्चन मन रखियो राइट टू प्राइवेसी मतलब आर्टिकल 21 मु कहल राइट टू वोट इज अ फंडामेंटल राइट टू वोट इज अ फंडामेंटल राइट कि कह परियो राइट टू वोट তাহলে এটা কোন প্রকার রাইট এটা কোন প্রকার রাইট রাইট টু ভোটটা কেউ প্রকার রাইট রাইট টু ভোট ইজ এ কোন প্রকার রাইট টু ভোট कन्स्टिट्यूशनल राइट लीगल राइट मैं एते पढ़ेली फिर भी अच्छा एटा तुम मान को होमवर्क रहिला राइट टू वोट टा मते कोन कहबो मु नेक्स्ट क्लास तुमको आंसर देबी कि मन रखियो राइट टू वोट लीगल राइट लीगल राइट काहा कहबा लीगल राइट हम काहा कहबा की कहबे लीगल राइट हम काहा कहबा जोना कौन से एक्ट अनुଯାয়ী तैयारी होता है वास्तव में एटा कोठ हम अच्छा मैं कहि देछि आंसर एटा कॉन्स्टिट्यूशनल राइट राइट टू वोट अवर जे कॉन्स्टिट्यूशनल राइट ओके राइट टू वोट होची कॉन्स्टिट्यूशनल राइट देखो सपोज मोर इलेक्शन एबे अछि हमरो एटी 1 तारिख दिन इलेक्शन अछि मते के फोर्सफुली कहि परिबोनी कि तू वोट दबु माने दबु मो इच्छा मु देबिनी बुझि परछो चल चल एबे जे नेक्स्ट पॉइंट दोछि आर्टिकल 21 ए इट इज वेरी इंटरेस्टिंग आर्टिकल 21 ए जोटा कि हमर राइट टू एजुकेशन विषय कहूछि जोटा कि हां जेउटा को तुमानकर 86 अमेंडमेंट एक्ट 2002 अनुଯାୟୀ हमको ऐड करथिले जोठी कुहा जाय छि 6 रु 14 वर्ष पिला मानकु कंपलसरी एजुकेशन विथ फ्री कंपलसरी एजुकेशन विथ फ्री এই যে রাইট টু এডুকেশন ଅଛି ତା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଆକୁ ରଖିଥିଲେ ଡିପିଏସପି ରେ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ରେ ନା ଆର୍ଟିକଲ 45 ରେ ଆଉ ଏଇ ରାଇଟ ଟୁ ଏଜୁକେଶନ ମଧ୍ୟ ଆଉ କୋଉଠି ଅଛି ଆଉ ମଧ୍ୟ ତୁମମାନଙ୍କର ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟିର 11ତମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟି ଅଛି ବୁଝିପାରିଲ ତିନୋଟି ଜାଗାରେ ତମେ ରାଇଟ ଟୁ ଏଜୁକେଶନ ପାଇବ ଗୋଟେ ହଉଛି ଆର୍ଟିକଲ 21 ଏ ରେ ଆଉ ଗୋଟେ ଆର୍ଟିକଲ 45 ରେ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟି ର 11ତମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟି ରେ ଏଟା ତମେ ପାଇବ ফার্স্ট ব্যক্তি মଣ୍ଡপ রাইট টু এজুকেশন ଆମର କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ଅଛି 21 ରେ 6 ରୁ 14 ବର୍ଷ କମ୍ପଲସରି ଏଜୁକେଶନ ୱିଥ ଫ୍ରି ଚଲ ଏବେ ଯିବା ଆର୍ଟିକଲ 22 କହୁଛି ଆରେଷ୍ଟ ୱାରେଣ୍ଟ ଦ୍ୟାଟ ମିନ୍ସ ଯଦି କୌଣସି ପର୍ସନ କୁ କେହି ଯଦି ଆରେଷ୍ଟ କରୁଛି ଆରେଷ୍ଟ କିଏ କରୁଛି ତ ଆମେ ତାକୁ ଆରେଷ୍ଟ ୱାରେଣ୍ଟ ନିଡେଡ ହେଇଥାଏ ଆରେଷ୍ଟ ୱାରେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ଦରକାର ଥାଏ ଆରେଷ୍ଟ ୱାରେଣ୍ଟ ବିଷୟରେ କୋଉ ଆର୍ଟିକଲ କହୁଛି ନା ଆର୍ଟିକଲ 22 ଖାଲି ଏତିକି ମନେ ରଖିବ ଏବେ ଆସିଲା ଗୋଟେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଚାପ୍ଟର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ତାକୁ ଯାହାକୁ ଆମେ କଣ କହୁଛେ ରାଇଟ୍ ଏଗେନ୍ଷ୍ଟ ଏକ୍ସପ୍ଲୋଇଟେସନ ପ୍ରଥମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ଆମେ ପଢି ସାରିଲେ ଯାହାକୁ ଆମେ କଣ କହିଲେ ରାଇଟ୍ ଟୁ ପ୍ରଥମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ କଣ ରାଇଟ୍ ଟୁ इक्वालिटी द्वितीय था राइट टू फ्रीडम तृतीय हूँ राइट टू एगेंस्ट एक्सप्लोइटेशन आर्टिकल 23 और 24 एटा क्वेश्चन बहुत थोड़ आसी आर्टिकल 23 हूँ आर्टिकल 23 कौन चाइल्ड लेबर कौन आसूची चाइल्ड लेबर मन रखियो सॉरी मैं भूल कहली उल्टा कहली ह्यूमन ट्राफिकिंग एटा भूल कहली ह्यूमन ट्राफिकिंग एटा टिके लेखियो एटा तळटा भी कटि जाइछ एटा ह्यूमन ट्राफिकिंग ह्यूमन ट्राफिक ह्यूमन ट्राफिकिंग जहाँ को कहे फोर्स लेबर बोली कहुए फोर्स लेबर कौन कहुए फोर्स लेबर आम जहाँ कही जबरदस्त जहाँ आम काम कर आर्टिकल 23 देखियो बहुत सारा लोग दादन श्रमिक थे तमिलनाडु कर्णाटक केरल जाए कम करुवे इटा भाटी रे किंतु पैसा दौन जबरदस्त काम करुवे ह्यूमन ट्राफिक आर्टिकल 24 कौन कहे चाइल्ड लेबर जदि कौन पिलार बयस 14 वर्ष रु कम अच्छी ताको आमे खटौचे ताको आमे चाइल्ड लेबर कहिदेबा किंतु जदि 14 वर्ष रु कम पिला निजर फैमिली रो कोनोसी बिजनेस रे हेल्प करछि बा काम करछि आको चाइल्ड लेबर कहबा की कहबा नहीं सपोज जब जनक बापा धर करो गुपचुप बिकुछन ताको पुरो बयस अछि 12 वर्ष सी बापा को जे साहाय्य करछि इट चाइल्ड लेबर कहबो है ना एटा फैमिली काम रे एटा साहाय्य करछि
तार टाइम माने ताकू से हेल्प करूछ जे आमे आउ का दुकान रे बा आउ कहार हैजर्डस फैक्ट्री रे हम तो काम करौछे देखो चाइल्ड लेबर बोले हम कहबा ओके चल एबे जो नेक्स्ट पॉइंट अच्छा एबे आसला चतुर्थ फंडामेंटल राइट जार ना होची फ्रीडम ऑफ फ्रीडम ऑफ रिलीजन फ्रीडम ऑफ रिलीजन क्यों आर्टिकल क्यों आर्टिकल आर्टिकल 25 26 27 28 आर्टिकल 25 हमको कौन कहे पीपीपी पीपीपी प्रोपागेशन प्रोफेशन प्रैक्टिस प्रोपागेशन प्रोफेशन प्रैक्टिस जार संपूर्ण उदाहरण होचंती बाबा सारथी संपूर्ण उदाहरण होचंती बाबा सारथी से तांकर संस्था को आगु को नवा पई से प्रैक्टिस करथले माने कोन मोहु कोन पादरू मोहर मोह बाहर करथले ना कोन गौतु मोह बाहर करथले पादरू मोह बाहर गाईरू सीमेंट गाईरू क्षीर बाहर से प्राक्ट करते प्रफेसन कौन थी प्रवचन देवा प्रोपागेशन तो धर्म को आगू ना से चेष्टा करते जो दिन से गोलकुंडा होटेल रू धरा पड़े से दिन से सावन आसे तार तो आर्टिकल आमको 25 कहे सेमती राधे माँ जिते सब तुम अच्छा है समस्ते को ए अधिकार दि जाए ओके जे आर्टिकल 25 किंतु भूल बात एपट सेपट कम करवानी आर्टिकल 26 कौन कहे फ्रीडम ऑफ रिलीजियस अफेयर तो एटा मन रखियो रिलीजियस अफेयर टा एटा केउ आर्टिकल मेंशन कराई आर्टिकल 26 रे आर्टिकल 27 होची जो माने पर्टिकुलर धर्मर रिलेटेड आमे टैक्स कलेक्शन करियो जो मन रखियो इतिहास थिला जेजिया कर बा जेजिया टैक्स केउ मानन पई थिला हिंदू मानन पई परवर्ती वर्ष ब्राह्मण मानन पई लगाला तो एटा से टैक्स आम ये यूज कर जेजिया टैक्स भली तो कौन धर्मर एगेन्स्ट आम कौन टैक्स लगे पार आर्टिकल 28 आमको कौन कहे बोले आर्टिकल 28 कहे मन कपिले जो सब संस्थार गवर्नमेंट सहयोग थी गवर्नमेंट डायरेक्ट इनवॉल्वमेंट थी गवर्नमेंट फंडिंग करू गवर्नमेंट किसी ना किसी थी से सब जगार आमे धार्मिक जिनस पढ़ा नहीं जमती कोरान गीता तुम बाइबल ये सब जिन पढ़ा हम नहीं सपोज तुम स्कूल मानक देखो केबे कोरान गीता भागवत पढ़ा हुए कि बाइबल पढ़ा हुए कहीं से जगह गवर्नमेंट अनुदान आसूँ जो गवर्नमेंट अनुदान आसो ये जिन कि माद्रासा जो देखी मुसलमान मानक माद्रासा सीट कौन पढ़ा हुए कोरान पढ़ा हुए देखो सीटी जो मैंने कोरान पढ़ा हुए सीटी गवर्नमेंट अनुदान नथियो कारण माद्रास रे जो मैंने थे जो टीचर जो थांती से माने किसी केमिति चलती गाँ मानक कलेक्शन करी से चलती बुझा पड़े समस्त आर्टिकल 28 समस्त बुझी पाइल 25 26 27 28 कौन कहला एवरीवन क्लियर एवरीवन क्लियर ओके एबे जीवा नेक्स्ट पॉइंट एबे जीवा हमें नेक्स्ट पॉइंट जो गुटा कि तुम मानकर को आर्टिकल आसुची ना क्यों आर्टिकल आसुची ना आर्टिकल हाँ राइट टू एजुकेशन एजुकेशन आर्टिकल आसुची 29 30 29 हमको कहा विषय पूछ आर्टिकल 29 माइनॉरिटी विषय आर्टिकल 29 कहा विषय पूछ माइनॉरिटी विषय और आर्टिकल 30 कहा विषय कहूँ ना एजुकेशनल इंस्टीट्यूट का विषय एजुकेशनल इंस्टीट्यूट विषय ये दुईटा पॉइंट को मन रखियो माइनॉरिटी होची आर्टिकल 29 और आर्टिकल 30 होची एजुकेशनल इंस्टीट्यूट ये आसला एजुकेशनल इंस्टीट्यूट बुझी पाइल अच्छा और आर्टिकल 30 वन ऑफ द मोस्ट इंपोर्टेंट आर्टिकल जहाँ को कहा जाए हार्ट एंड सोल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन जहाँ कहा जाए रिमेडिस हाँ रिमेडिस आर्टिकल 32 को हमें कौन कही तो हाँ रिमेडिस तो एटा होची तो आम फंडामेंटल राइट को प्रोटेक्ट करे आम फंडामेंटल राइट को प्रोटेक्ट करे इन द सेंस रे तुम देखिथबो जदि कौनसी कारण रु तमरो फंडामेंटल राइट हाम्पर होची तुम जीवो कोठी आइदर सुप्रीम कोर्ट को जीवो किंबा हाई कोर्ट को जीवो सुप्रीम कोर्ट को तुम जीवो आर्टिकल 32 अब हाई कोर्ट पे कहते कुछ आर्टिकल हाई कोर्ट पे को आर्टिकल 226 226 होची हाई এটা কোন লেখিনি এটা খালি মনে রাখি দেব সুপ্রিম কোর্ট হচ্ছে আর্টিকল 32 ଆଉ হাই কোর্ট হচ্ছে 226 যে কিଏ কহে না তুম ମାନଙ୍କର କିଏ ସେ ଆର୍ଟିକଲ 32 କହେ ରିମେଡିସ୍ ଏଇଠି ତୁମମାନଙ୍କୁ ପାଞ୍ଚଟା ରିଟ୍ସ ଦିଆଯାଇଛି ଗୋଟେ ହଉଛି ହେବିୟସ୍ କର୍ପସ୍
ମାଣ୍ଡାସମସ୍, ପ୍ରୋହିବିସନ୍, କୋ ୱାରେଣ୍ଟ, ଏଟା ଖାଲି ମନେ ରଖିଥିବ, ଆଉ ଭିତରେ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା? ତ ଫାଇନାଲି ଆମର କଣ ସରିଗଲା ନା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ସରିଗଲା। ମୁଁ ତୁମକୁ ଯୋଉ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ର 9 ରୁ 10ଟା କ୍ଲାସରେ ପଢେଇଥିଲି, 10ଟା କ୍ଲାସରେ ଯୋଉ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ପଢେଇଥିଲି ପୁରା ଡେପ୍ ଲେଭେଲ, ତାର ଗୋଟେ ସମରି ମୁଁ ଏଇ ଘଣ୍ଟାଏ ଭିତରେ ଆକୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିଥିଲି, ଯୋଉଟା କି ତମକୁ ଗୋଟେ ଆଇଡିଆ ଆସିବ ନା ଏଇ ଜିନିଷ ରହୁଛି। ବେନିଫିଟ କଣ ହେଲା ନା ଯେତେବେଳେ ତମେ ଯୋଉ ପୁରା ପୁରା ବହୁତ ଆକାରରେ ପଢିଥିଲ ଆକୁ ଯଦି ତମେ ମନେ ରଖି ଦଉଛ, ସେ ଜିନିଷ ରହିବା ପାଇଁ ତମକୁ ସହଜ ହେଇଯିବ। ସମସ୍ତେ କ୍ଲିୟର ଅଛୁ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍? ଏବେ ଆଉ ଗୋଟେ ଚାପ୍ଟରକୁ ଯିବା, ଆଉ ଗୋଟେ ଚାପ୍ଟରକୁ ଯିବା। ଆଚ୍ଛା, ତ ପେଡ୍ ବ୍ୟାଚ୍ ପିଲା ତ ଜାଣିଛ ଆମର କେମିତି କ୍ଲାସ ହୁଏ। ବହୁତ ସାରା ୟୁଟ୍ୟୁବ ପିଲା ପଢୁଛ, ଲାଇଭ ଲାଇଭରେ ଅଛ ନା ଲାଇଭ କ୍ଲାସ ନା? ଏଠି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଆକ୍ଚୁଆଲି ପିଲାମାନେ କୋଉ ବ୍ୟାଚ୍ ରୁ ଅଧିକ ରହୁଛନ୍ତି? ୟୁଟ୍ୟୁବ ଯୋଉମାନଙ୍କୁ ଯୋଉ ନୂଆ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ଖୋଲିଥିଲି, ସେ ପିଲା କିଏ ଅଛ ନା ନା? ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଆଚ୍ଛା, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରୁଛି ପିଲେ, ଯେ ଆ ଦ୍ୱାରା ତମକୁ ବେନିଫିଟ ମିଳୁଛି ନା ନାହିଁ? ଆ ଦ୍ୱାରା ତମକୁ ବେନିଫିଟ ମିଳୁଛି ନା ନାହିଁ? ବାସ୍। ଏବେ ଯିବା ଡିପିଏସପି। ଡିପିଏସପି ର ଅର୍ଥ ହଉଛି ଡାଇରେକ୍ଟ ପ୍ରିନ୍ସିପଲ ଅଫ ଷ୍ଟେଟ ପଲିସି। ଆଚ୍ଛା, এই ସବୁ କ୍ଲାସ ର ବେନିଫିଟ କଣ ଜାଣିଛ? ସପୋଜ ତୁମେ 2-3 ଘଣ୍ଟା ଗୋଟେ ଟ୍ରାଭେଲିଂ କରୁଛ ବସରେ, ବସରେ କଣ ପଢିବାକୁ ଭଲ ଲାଗେ? ଧର ଏଇ କ୍ଲାସକୁ ରେକର୍ଡିଂ ମାନେ ଲଗେଇଦେଲ, କାନରେ ବ୍ଲୁଟୁଥ ଲଗେଇଦେଲ, ପୁରା କ୍ଲାସ ସରିଯିବ, ତମର ବି ଏଟା ମନେ ରହିଯିବ, କାହିଁକିନା ଏଥିରେ ତମକୁ ବୁଝା ଯାଏନି, ଏଟା ରିଭିଜନ ଚାଲିଛି, ତମର ଗୋଟେ ଓଭରଅଲ ବି ରିଭିଜନ ହେଇଯିବ। ଓକେ, ଧର ଯୋଉ ସବୁ ଡ୍ୟୁଟି କରୁଛ, କୌଣସି ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ କାମ ପଡିଗଲା, ହଁ ଚଲ ଏବେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଡିପିଏସପି କୋଉ ଆର୍ଟିକଲ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ଅଛି ତ କହିଦିଅ। ଆର୍ଟିକଲ 36 ରୁ ଆର୍ଟିକଲ 51 ହଉଛି ଡିପିଏସପି। এটা কেউ পার্ট অন্ডারে আସୁଛି কি କହିପାରିବ? ପାର୍ଟ ଅଣ୍ଡର କେତେ? ପାର୍ଟ ଆଇଭି। এটা ମୁଁ ଲେଖିନି, এটা ତମେ ମନେ ରଖି ଲେଖିଦେବ। ଆର୍ଟିକଲ 36 ରୁ ଆର୍ଟିକଲ 51 ପାର୍ଟ ହଉଛି କେତେ ନା ଆଇଭି। ଆଚ୍ଛା, এটা କେଉଁଠୁ ଆମେ ଆଣିଛେ? ଇରିଶ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ଆଣିଛେ। କେଉଁଠୁ ଆଣିଛେ ଆମେ? ଇରିଶ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ବରଡ କରିଛେ। କେଉଁଠୁ ଆସିଛି? ଇରିଶ। ଆଚ୍ଛା, ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ କେଉଁଠୁ ଆସିଥିଲା? ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ କେଉଁଠୁ ଆସିଥିଲା? ୟୁଏସଏ ଅଛି। ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟିଟା ୟୁଏସଏସଆର। ଓକେ, ଦେଖ ତୁମେ ମାନେ ଦେଖିବ ପିଲେ, ତୁମ ମାନଙ୍କର ଯୋଉ ଡିପିଏସପି ଅଛି, ଡିପିଏସପି ଏଥିରେ ବହୁତ ସାରା ଆର୍ଟିକଲ ଅଛି। ତୁମେ ଦେଖିବ ବହୁତ ସାରା ବହିରେ ଲେଖା ହେଇଛି ଗାନ୍ଧିଆନ, ଲିବେରାଲ, ଏମିତି ସବୁ ଲେଖା ହେଇଛି। ମନେ ରଖ, ଆମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନରେ ସେ ବିଷୟରେ କିଛି ଲେଖା ହେଇନି। ଗାନ୍ଧିଆନ କଣ ଏଗୁଡା, ଏଟାକୁ ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତରେ ଲେଖା ହେଇଛି। ତ ତମେ କେବେ ମନେ ରଖିବନି ଯେ ଗାନ୍ଧିଆନ ଅଣ୍ଡର କଣ ଆସୁଛି, ଲିବେରାଲ ଅଣ୍ଡର ଆସୁଛି, ଏଗୁଡା ସବୁ ମନେ ରଖିବନି, କାରଣ ଆମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ସେଟା ନାହିଁ। କିଛି କିଛି ଆର୍ଟିକଲ ଅଛି, ସେ ଆର୍ଟିକଲ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସହିତ ଡିସ୍କସନ କରୁଛି, ଯୋଉଟା କି ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ର ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଆର୍ଟିକଲ। ফ্রি ইকুয়াল জস্টিস এন্ড ফ্রি লিগাল এড। ফ্রি ইকুয়াল জস্টিস এন্ড ফ্রি লিগাল এড তার তো সপোজ তুমি কৌশি মানে কেস তোমার ହେଇଛି, ତୁମକୁ ସେଠି ଫ୍ରି লিগাଲ ଏଡ୍ ତ ତୁମକୁ ଗୋଟେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତରଫରୁ ଓକିଲ ଦିଆଯିବ, ଆଉ ଇକ୍ୱାଲ ଜଷ୍ଟିସ ତମେ ପାଇବ। ଏଟା କେଉଁ ଆର୍ଟିକଲ ଅଣ୍ଡର ଆସୁଛି? ଇକ୍ୱାଲ, ହଁ, ଫ୍ରି ଇକ୍ୱାଲ ଜଷ୍ଟିସ ଆଣ୍ଡ ଫ୍ରି ଆର୍ଟିକଲ 39A। ଆର୍ଟିକଲ 39A ବୁଝା ପଇଲ? ଆଚ୍ଛା, ଭିଲେ, ହଁ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ କୁହ, ଇକ୍ୱାଲ ପେ ଫର ଇକ୍ୱାଲ ୱାର୍କ, ଏଟା କୋଉ ଆର୍ଟିକଲ ଥିଲା? ଇକ୍ୱାଲ ପେ ଫର ଇକ୍ୱାଲ ୱାର୍କ। ଇକ୍ୱାଲ ପେ ଫର ଇକ୍ୱାଲ ୱାର୍କ, এটা 39 ରେ ଥିଲା। এটা ମୁଁ ଲେଖିନି, ଏଟା ଲେଖିଦବ। ଇକ୍ୱାଲ ପେ ଫର ଇକ୍ୱାଲ ୱାର୍କ ହଉଛି ଆର୍ଟିକଲ 39। ଓକେ, ଏଟା ଲେଖିଦବ, ଏଟା ଲେଖା ହେଇନି। ଭିଲେଜ ପଞ୍ଚାୟତ, ଏଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ। ଭିଲେଜ ପଞ୍ଚାୟତ କୋଉ ଆର୍ଟିକଲ ଲେଖା ହେଇଛି? ଆର୍ଟିକଲ 40 ଲେଖା ହେଇଛି ଭିଲେଜ ପଞ୍ଚାୟତ। ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା, ରାଇଟ୍ ଟୁ ୱାର୍କ, ରାଇଟ୍ ଟୁ ଏଜୁକେସନ, ରାଇଟ୍ ଟୁ ପବ୍ଲିକ, ଏ ସବୁ ଆର୍ଟିକଲ 41। ଏଟା ଏତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନାହିଁ। আচ্ছা, यूनिफॉर्म सिविल कोड बहुत थर क्वेश्चन আছে। यूनिफॉर्म सिविल कोड কেউ আর্টিকেল? আর্টিকেল 44। ডিপিএসপি রে হাত গণতি 5-6টি আর্টিকেল ଅଛି, বার বার সেই জিনিস রিপিট ହୁଏ। ଗୋଟେ হচ্ছে আর্টিকেল 39, 39A, 40 আর হলা 44, ବହୁତ ইম্পর্টান্ট। 44 ହେଲା কোন হচ্ছে यूनिफॉर्म सिविल कोड। আচ্ছা, আর্টিকেল 45 ଏବେ রিসেন্টলি তোমাମାନଙ୍କୁ ପଢଉଥିଲି, রাইট টু এডুকেশন, ଯୋଉଟା କି ତୁମକୁ କହିଥିଲା 6 ରୁ 14 ବର୍ଷ କମ୍ପଲସରି ଏଜୁକେଶନ ବିଷୟରେ। আচ্ছা, আর্টিকেল 48 হচ্ছে আনিমাল হজবেন্ডারি, এটা ଟିକେ মনে ରଖିବ। অদরওয়াইজ এছাড়াও কিছু ইম্পর্টান্ট নেই। অদরওয়াইজ এছাড়া কিছু ইম্পর্টান্ট নেই, খালি ইম্পর্টান্ট কই দেଉଛି কোন কোন আর্টিকেল। আর্টিকেল 39,
आर्टिकल 39A, आर्टिकल 40, 41 टी मन रख, आर्टिकल 44, 45, 48 ये मन रख, आउ किसी इंपोर्टाट। तो तुमको तो फास्ट क्लास से बतई डिफरेंट बिटवीन फंडामेंटल राइट और डीपीएस। एबे देखिबा फंडामेंटल ड्यूटी। मन रखिले फंडामेंटल ड्यूटी कहले काहा बुझियो, फंडामेंटल ड्यूटी कहले काहा बुझियो। आ फंडामेंटल ड्यूटी आम क्या आनिचे, फंडामेंटल ड्यूटी आम आनिचे यूएसएसआर, क्या आनिचे यूएसएसआर आम आनिचे फंडामेंटल ड्यूटी। अच्छा फंडामेंटल ड्यूटी कहा अंडर आसुची, मन रखियो आर्टिकल 51A। आर्टिकल 51A रे कौन आसुची एटा लिखा जायनि, एटा खाली तुम मन रखिथो। आर्टिकल 51A अंडर रे कौन आसुची, फंडामेंटल ड्यूटी आसुची। यस आसुची ना फंडामेंटल ड्यूटी आसुची। ओके अच्छा सोरेन सिंह कमिटी ए फंडा एटा कोउत्र क्वेश्चन आसीची, केउ कमिटी रो रेकमेंडेशन रे फंडामेंटल ड्यूटी आस्तला। मन रखिबो सोरेन सिंह रो रेकमेंडेशन रे फंडामेंटल ड्यूटी आस्तला। आ मन रखो पिले सर्वप्रथम फंडामेंटल ड्यूटी 42 अमेंडमेंट एक्ट 1976 रे आसीतिला, जेउथिरे हमरो 10टा फंडामेंटल ड्यूटी थिला। 10टा फंडामेंटल ड्यूटी थिला, ताकू आमे पार्ट आई भी ए रे रखथिले। आर्टिकल 51A पार्ट होची आईवीए, पार्ट होची आईवीए, आर्टिकल होची 51A। केउ कमिटी, सोरेन सिंह कमिटी। केउ अमेंडमेंट 42 अमेंडमेंट, केउ ईयर 1976। परवर्ती अवस्था रे हमर 11तम फंडामेंटल ड्यूटी को आमे केबे ऐड कले, 86th अमेंडमेंट एक्ट 2000 मसिया। 86th अमेंडमेंट एक्ट 2000 मसिया रे आमे फंडामेंटल ड्यूटी को ऐड कले। 11तम फंडामेंटल ड्यूटी आ 11तम फंडामेंटल ड्यूटी कौन ना 6 रु 14 वर्ष कंपलसरी एजुकेशन। कौन आसला कंपलसरी एजुकेशन, 6 रु 14 वर्ष कंपलसरी एजुकेशन। तर आउ थे तुमको कहि दोची फंडामेंटल ड्यूटी ऊपर गोटे क्वेश्चन यूपीएससी हो अदर एग्जाम रे आसे, तले मन रखिया कौन अछि। प्रथम पॉइंट मन रखियो फंडामेंटल ड्यूटी केउ आर्टिकल 51A, केउ पार्ट आईवीए, केउ अमेंडमेंट सब प्रथम 42 अमेंडमेंट, केउ ईयर 1976, केतेटा ऐड कराइला 10टा ऐड कराइला। 11तम फंडामेंटल ड्यूटी हमें केबे ऐड करे 2000 मसिया 2002 एक्ट रे। केउ अमेंडमेंट ना तुम मानकर 1886 अमेंडमेंट ऐड कले। आ 11तम फंडामेंटल ड्यूटी थला 6 रु 14 वर्ष कंपलसरी एजुकेशन। तो ऑलरेडी आमे तीनोटी क्लास रे कौन कौन सब कंप्लीट कले। तीनोटी क्लास रे आमे कंप्लीट करछे कौन ना तुम मानकर हिस्ट्रिकल बैकग्राउंड कंप्लीट करछे, ता सहित आमे कौन कंप्लीट करछे ता पर तुम मानकर मेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन, बरोड कॉन्स्टिट्यूशन, 12टा शेड्यूल्ड, पार्ट 1, पार्ट 2, फंडामेंटल ड्यूटी, डीपीएसपी, फंडामेंटल राइट, ये तीन जिनिस पूरा कंप्लीट ला तीनोटी क्लास। आई होप ये तीनोटी क्लास रो नोट तुम यदि लिखुच भलो कि मो जो पीडीएफ दोची प्रिंट काढले भी भलो। प्रथम क्लास रे प्रिंट टा पीडीएफ टा मो ग्रुप रे दे देची, आ बाकी जो दीटा रहिला मो दे दे। ओके तो थैंक यू स्टूडेंट। एनी डाउट आउ घर किछि अछि किछि एडवाइस किछि माने कोन छ आउ जिनिस समस्त को कहूची, दया कर क्लास उठी शेयर करो पिलाम पाखु। आ मु तुम मान पे एते कष्ट करिवि, मो पे एतिक तो करो, पिलाम के शेयर करो, पाखे पिलाम पाखे पहुंचू। हाँ गोटे रिक्वेस्ट को एई सप्ताह में एथिक्स क्लास रहइबो तुम मान टाइम टेबल टा टिके मो इकोनॉमी को सारिया चक्कर रे मु टिके अलगा को टिके काना इकोनॉमी सरी गला परे हम एपड इकोनॉमी रो माइंड मैप टा करिया, सेई चक्कर रे मु ये कर आगो चेष्टा करू तो इकोनॉमी। थैंक यू स्टूडेंट।